नमोऽस्तु देवी वाराहि जयङ्कारस्वरूपिणि जपित्वा भूमिरूपेण नमो भगवतः प्रिये जय क्रोडास्तु वाराहि देवी त्वां च नमाम्यहम् जय वाराहि विश्वेशी मुख्यवाराहि ते नमः मुख्यवाराहि वन्दे त्वाम् अन्धे अन्धिनि ते नमः सर्वदुष्टप्रदुष्टानां वाक्स्तम्भनकरी नमः नमस्तम्भिनि स्तम्भे त्वां जृम्भे जृम्भिणि ते नमः रुन्धे रुन्धिनि वन्दे त्वां नमो देवी तु मोहिनी स्वभक्तानां हि सर्वेषां सर्वकामप्रदे नमः बाहोस्तम्भकरी वन्दे चित्तस्तम्भनिते नमः चक्षुस्तम्भिनि त्वां मुख्यस्तम्भिनी ते नमो नमः जगस्तम्भिनि वन्दे त्वां जिह्वस्तम्भनकारिणि स्तम्भनं कुरु शत्रूणां कुरु मे शत्रुनाशनं शीघ्रं वश्यं च कुरुते योग्नो वाचात्मिके नमः ठचतुष्टयरूपे त्वां शरणं सर्वदा भजे होमात्मके फड्रूपेण जय अध्यानयने शिवे देहि मे सकलान् कामान् वाराहि जगदीश्वरी नमस्तुभ्यं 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 नमो नमः इदमाध्याननास्तोत्रं सर्वपापविनाशनं पठेद्यः सर्वदा भक्त्या पातकैर्मुच्यते तथा लभन्ते शत्रुवो नाशं दुःखरोगापमृत्यवः महदायुष्यमाप्नोति अलक्ष्मीर्नाशमाप्नुयात् इति श्री आदिवराही स्तोत्रम्।